శ్రీగురుభ్యో నమః. హరి ఓం గణానాం త్వా గణపతిగుం హవామహే కవిం కవీనాముపమశ్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణస్పత ఆనశృण्वन्नोतिभिस्सीदसादनं प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाचिनीवते. धीनामभित्रयवतु गणेशाय नमः, सरस्वत्यै नमः, श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओम्. भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैः स्तुष्टुवागुंसस्तनूभिः यशेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्ठनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांति शांति शांति. नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धत्तासि, त्वमेव केवलं हत्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि सत्यं वच्मि, अवत्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानोच्चारणमवशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवाधरातात्. सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयोऽभिज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो निलो नभः, त्वं चत्वारि वा आत्मधानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वम् अवस्थात्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्तु वर्रोम्. गणादि एं पूर्वमुच्चार्य वर्णादि एं तदनन्तरम् अनुस्वारः परदरः अर्धेन्दुलसितं तारेण रद्धम्. एतत्तव मनुस्वरूपं गकारः पूर्वरूपम्, अकारो मध्यमरूपम्, अनुस्वारश्च आन्त्यरूपम्, बिन्दुरुत्तररूपम्, नादः सन्धानम्, संहिता सन्धिः. सैषा गणेशविद्या गणकऋषिः निःसृद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ओं गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रथं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम्. आविर्भूतं सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम्. एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लम्बोदर एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय वरदमूर्तये नमः. निधनपतये नमः, निधनपदान्तिकाय नमः, ऊर्ध्वाय नमः, ऊर्ध्वलिङ्गाय नमः, हिरण्याय नमः, हिरण्यलिङ्गाय नमः, स्वर्णाय नमः, स्वर्णलिङ्गाय नमः, दिव्याय नमः,
दिव्यलिंगाय नमः भवाय नमः भवलिंगाय नमः सर्वाय नमः सर्वलिंगाय नमः शिवाय नमः शिवलिंगाय नमः ज्वलाय नमः ज्वललिंगाय नमः आत्माय नमः आत्मलिंगाय नमः परमाय नमः परमलिंगाय नमः एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिंगगुस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रं सद्यो जातं प्रबध्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवे नाति भवे भवस्वमान् भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतगमनाय नमो मनोत्मनाय नमः घोरेभ्योऽथ घोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवोऽहं पुरुषस्य विद्मसहस्राक्षस्य महादेवस्य धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्दी प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुख प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुड प्रचोदयात् वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदग्रष्टाय धीमहि तन्नो नारसिंह प्रचोदयात् भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात् वैश्वानराय विद्महे लालीलाय धीमहि तन्नो अग्नि प्रचोदयात् महादेवी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् ईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्व प्रचोदयात् साई रामाय विद्महे आत्मारामाय धीमहि तन्नो बाबा प्रचोदयात् आंजनेयाय विद्महे रामदूताय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वशम्भुवं विश्वं नारायणं देवमक्षरं परमं पदं विश्वपरमान् नित्यं विश्वं नारायणं हरिं विश्वमेवेदं पुरुषस्तद्विश्ववदेवते अदं विश्वस्यात्मेश्वरगं शाश्वतं शिवमच्युतं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं नारायणं नारायणपरो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायणपरं ब्रह्म दत्तं नारायणः परः नारायणपरोऽध्यात्मध्यानं नारायणः परः यस्य किञ्चित् जगत्सर्वं दृश्यते श्रूयते वा अन्तर्बहिस्तत्सर्वं व्याप्य नारायणस्थितः अनन्तमव्ययं कविगुं समुद्रे तं विश्वशम्भुवम् पद्मकोशप्रतीकाशकं हृदयं चाप्यदोमुखम् अदोनिश्चापिदस्यान्तेनाभ्यामपरितिष्ठते वारमालाकुलं भाति विश्वस्यायतनं महते सन्ततुकं शिलाभिस्तलं पत्याघोषधन्यम् तस्यान्ते सुसुरं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितम् तस्य मध्ये महारग्निर्विश्वार्चिर्विश्वतोमुखः सोऽग्रमुखभजन् तिष्ठन्नाहारवजरकविः दुर्योगोर्धमदशायीरश्मयस्तस्य सन्तता सन्तामयति विश्वं देहमापादतनमस्तकः तस्य मध्ये वह्निशिखा अणीमोहोर्ध्वा व्यवस्थितः येन दोयनमध्यस्था विद्युल्लेखे भाश्वः एवारशूकवत्तन्वीताभा आस्वत्यनोपम अस्याः शिखाया मध्ये परमात्मा व्यवस्थितः तब्रह्म स शिवः स हरिसेन्द्रसोऽक्षरः परमेश्वराड् सद्गं परं ब्रह्मपुरुषं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्
जातवेदसे सुनभामसोममराथि हतो निदहादिवेदः सनःपरदुर्गानि विश्वानावे वसिन्धुन्दुरिताध्यग्निः तामग्निमनान्तमसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु दुष्टाम् दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसे नमः अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गानि विश्वा ओश्च पृथिवी बहुलान उर्वी भवातोकायतनया यशय्यो विश्वाणिनो दुर्गः जातवेदः सिन्धुन्ननावादुरिताधिवर्षिः अग्ने त्रिवन्मनसा गृणाणोऽश्वाकं बोध्यविता तनूनाम् कृतनाचितगुं सहमानमुग्रमग्निगुं हुवेम परमात् सदस्ताद् सनः परिषदति दुर्गानि विश्वाश्यामद्देवो अतिदुरिताध्यग्निः रत्नोषमीभ्यो त्वरेषु सनाचो दानव्यस्तदसि स्वांशाग्नेर्धर्मं विप्रयस्वास्मभ्यं च सौभगमायुधस्व गोभिर्दुष्टमहिजोनिषिद्धन्तवेन्द्रविष्णोरुणसञ्चरेम भागस्य पृष्ठमभिसंवदानो वैष्णवीं लोकैहमादयन्ताम् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् मेधा देवी जुषमानान आघात् विश्वासी भद्रासु मनस्य माना तया जुष्ठानुतमाना दुरुक्तान् बृहद्वदेम विदते सुवीराः तया तिष्ठर्षर्भवति देवि त्वया ब्रह्मा यतश्रीरुदत्वया त्वया जुष्टश्चित्रं विन्दते वसुसानो जुषद्भद्रविनो न मेधे मेधां महीन्द्रो ददातु मेधां देवे सरस्वती मेधां मे अश्विना भवावा दत्तां मुष्करस्रजा अप्सरासु या मेधा गन्धर्वेषु जन्मनः देवीं मेधा सरस्वती समां मेधा सुरभिर्जुषतागुस्वाहा आमां मेधा सुरभिर्विश्वरो बाहिरण्यवर्णा जगदीशगम्या ऊर्जस्वती वयसामिन्वमाना सामां मेधा सुप्रतीकाजुषन्दाम् मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि इन्द्र इन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो राजो ददातु हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात् न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैकेऽमृतत्वमानशुः परेण नाकं निहितं गुहायां विप्रादयतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसनित्यर्थार्था संज्ञानयोगाद्यतयः शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके सुमरान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे तहं विभावं परमेश्वभूतं यत्पुण्डरीकं पुरमद्यसग्रस्त्वम् तत्रापि दघ्रं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपाधितव्यम् यो वेदादौ स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परः स महेश्वरः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यभूतो दैशवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदधे नमः या दैश शिवतमा शिवं बभूवधे धनुः शिवाजरव्यायातमतया नो रुद्रवृणय या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तनुभासन्तमया गिरिशन्ताभिजागशी यामिषुं गिरिशन्तहस्ते विभर्षस्तवे शिवान् गिरिध्रतां कुरु माहि गुंसीः पुरुषं जगत् शिवेण वचसा त्वा गिरिसाक्षावदामसि यदा नः सर्वमिज्जगत यक्ष्मगुं सुमना असद अद्य वोचरति भक्ता प्रणमो देव्योऽभिषगे अयीगुश्च सर्वान्त्यं भगन्धर्वाश्चयातु धान्य अदौ यस्ताम्रोर्णौत भप्रत्सु मङ्गलः ये क्षेमागुं रुद्रा अभितो दिक्षु श्रुता सहस्रतो वैशाखं हेणीमहे
गतव्यो भदर्पधिनीलक्रीभो विलोहितः उदैनं गोपादृशन्नदृशन्नदहार्यः उदैनं विश्वाभूतानि च दृष्टो मृडयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीनुषे अथो ये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करन्नवः प्रपञ्चधन्वनस्वभयोराग्नियोर्जाम् यासदेहस्तैतवपरादा भगवोपप अवदत्य सुरस्वकं सहस्राक्षसतेषु ते निजीर्यशल्याणाम् मुखानिशोनस्वना भव विद्यन्दनुकवर्तिनो विशल्यो बाणवागम् उत हरेतन्नस्तेजमाहुरक्षनिषङ्गतिः याते धर्मे दुष्टमहस्ते बभूव धेदनुः तयास्मान् विस्मगत्वमयक्मया परिभुजा नमस्ते अस्त्वायुधायानाथाय दृष्टवे ओवाभ्यामुदते नमो बाहुभ्याम् तव धन्वने परिधेदन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो युस्तभारे अस्मन्निदेहितम् शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः हर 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 ओम नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शृङ्गाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे भदाय च दूरे भदाय च नमो हन्त्रे च हनीयते च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तेर्त्याय च गोर्याय च नमः भार्याय च भार्याय च नमः प्रधरणाय जोत्तरणाय च नमः धार्याय च धाराभ्याय च नमः स्वस्याय च वेन्याय च नमः सिकत्याय च प्रवाख्याय च त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकविवन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकविवन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकविवन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् सञ्च मे मयश्च मे भ्रियं च मे कामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे त्रयश्च मे वस्यश्च मे यतश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे धर्ता च मे सेवश्च मे दुदुश्च मे विष्णं च मे महत्त्वमसंविच्च मे ज्ञात्रं च मे सूश्च मे मृदोश्च मे शीलं च मे लयश्च मरुदं च मे मृदं च मे यक्ष्मं च मे रामयश्च मे जीवायुश्च मे दीर्घायुध्वं च मे रवित्रं च मे भयं च मे शुभं च मे शगनं च मे शोषा च मे सुधीरं च मे सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् सभूमिं विश्वतो भृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलम् पुरुषके वेदकं सर्वम् यद्भूतं यश्च भव्यम् उदामृतत्वस्येषानः यदन्नेनाधिरोहति एतावानस्तु महिमा अतोऽध्यायागुष्टपूरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि प्रवादस्यामृतम् दिवि प्रवादोर्ध्वोदयेत्पुरुषः पादोऽस्येहाद्भवात्मनः ततो विश्वम् व्यक्रामते शासनानशने अपि तस्माद्विराडजायत विराजो अधिपूरुषः स्वराधो अत्यरिष्टत पश्चाद्भूमिवोहरः यत्पुरुषेण विशा देवा यज्ञमदन्वतः वसन्तोऽस्यासीधाज्यम् रेष्मयत्मत्सरद्भिः सप्ताशासन्मरिदयः सप्तक्षमिदघ्नाः देवायत्यज्ञम् दन्वाराः अभस्यन् पुरुषम् पशुम् तय्यज्ञम् बर्हिषे प्रोक्षन् पुरुषम् जातमकृतः तेन देवायजन्त साध्यार्षेश्च ये तस्माद्यज्ञात् सर्वभूतः सम्मृतम् पृषसाध्यम् अशोकष्टागश्चक्रे वायव्याहे
आरण्यग्राम्यांश्च ये तस्माद्यज्ञात् सर्वभूतः वृषः सामानि चक्षुरे छन्दागुंसचक्षुरे तस्मात् यजुस्तस्माद्जायत तस्मादस्माजायन्त ये केशो भयादतः कामोहचक्षुरे तस्मात् तस्माज्जाताजाभयः यत्पुरुषम् वदतु हरिताव्यकल्पयन् मुखम् किमस्य कौ बाहु कामोरूपादा उच्यते ब्राह्मणो स्वर्गमासीत् बाहुराजन्यकृतः ओरोदस्य त्वैष्यः अभ्यागम् शूद्रो जायत चन्द्रमामनसो जातः कक्षः सूर्यो जायत मघादीन्द्रस्याग्निश्च प्राणाद्वायुरजायत याभ्यामासिदन्तरिक्षम् शीर्ष्णोद्योऽसो वर्तते अभ्याम् भोगर्दुषस्तोत्रात् तथा लोकागमकल्पयन् वेदाहमेदम् पुरुषम् महान्तम् आदित्यवर्णम् तमसस्तु भारे सर्वाणि रोमाणि विद्युद्यधीरः कामानि कृत्वाभिपथन् यदास्थेः दाता पुरस्ताद्यमुदा जहारा चक्रप्रविद्वान् प्रतिशश्चतस्रतः तमेवम् विद्वान्नमृत इह भवति अन्यः पन्थायनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् महिमानि श्रुतन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः अभ्यस्तम्भूतपृथिव्यैराक्ष विश्वकर्मणः संवर्तदादि तस्य त्वष्टाभिद्रूपमेदि तत्पुरुषस्य विश्वाजानमग्रेः वेदाहमेदम् पुरुषम् महान्तम् आदित्यवर्णम् तमसः परस्तात् तमेवम् विद्वान्नमृतः भवति नान्यः पन्था विद्यते राय प्रजापतिश्चर्गर्भेऽन्तः अजायमानो बहुधा विजायते तत्सुरापरिशानन्योनिम् हरेर्षीणाम् मदमिच्छन्ति वेदसा यो देवेभ्यः दपति यो देवानाम् पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमोर्जाय ब्राह्मये प्रियम् ब्राह्मम् जनयन्तः देवाग्रे तु ब्रुवन् यस्वैवम् ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा असन्वते ह्रीष्टते लक्ष्मीश्च पत्न्युः अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्याक्तम् इष्टम् मनिषाणाम् परम् मनिषाणाम् सर्वम् मनिषाणाम् तच्छय्योरावृणीमहे गातुम् यज्ञाय गातुम् यज्ञपतये दैवीर्स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वम् जिगातु भेषजम् तन्नोऽस्तुभ्यपतेः सञ्चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यम् करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः प्रजाभ्याम् परिपालयन्त्याम् न्यायेन मार्गेण मयीम् महिषाः ओ ब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यम् समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु यदक्षरपदभ्रष्टम् मात्राहीनम् दयद्भवेत् तत्सर्वम् क्षम्यताम् देवनारायणि नमोऽस्तुते सर्गपदन्तु मात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि समस्तकानि मात्राणि क्रियन्तेऽहम् सम्मयः भागोऽयमिति मामत्वान् समस्तकारीश्वरः अन्यदाकरणम् नास्ति तमेवदरणम् मम तस्मात्कारुण्यभावेन रक्षरक्षदायीश्वरः हरिः ओम् तत्तत् श्रीसायीश्वरार्पणमस्तु श्रीगुरुभ्यो नमः हरिः लंबोदरा जय गजानना लंबोदरा जय गजानना पार्वती
సాయి గురుదేవా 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 जगदोधारिणी माता दुर्गा जगदोधारिणी जगदोधारिणी माता दुर्गा जगदोधारिणी जगदोधारिणी माता दुर्गा जगदोधारिणी जगदोधारिणी माता दुर्गा जगदोधारिणी
जय शिव शंकर जय शिव शंकर शिव शंकर जय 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 शिव शंकर हर हर शंकर शिव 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 शिव शंकर भोला महादेव राम जय बम बम भोले बम भोला महादेव राम जय बम बम भोले शिव शंकर महादेव राम शिव शंकर भोले शिव शंकर महादेव राम शिव शंकर भोले भोले बाबा पार करेगा रे बाबा पार करेगा रे बाबा पार करेगा रे बाबा पार करेगा रे भक्तों के दुख दूर करेगा रे भक्तों के दुख दूर करेगा रे हर शंकर शिव शिव शंकर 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 जय शिव शंकर जय शिव शंकर जय शिव शंकर जय शिव शंकर हर हर शंकर शिव शिव शंकर हर हर शंकर शिव शिव शंकर बम भोला महादेव राम जय बम बम भोले बम भोला महादेव राम जय बम बम भोले शिव शंकर महादेव राम शिव शंकर भोले शिव शंकर महादेव राम शिव शंकर भोले भोले बाबा पार करेगा रे भोले बाबा पार करेगा रे बाबा पार करेगा रे बाबा पार करेगा रे भक्तों के दुख दूर करेगा रे भक्तों के दुख दूर करेगा रे हर शंकर शिव शिव शंकर हर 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 हर शंकर शिव शिव शंकर जय शिव शंकर जय शिव शंकर बाल गोपाल जय जय साईं राम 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 हमारा दिल में हमारे हमारा दिल में हमारे साईं राम हमारे साईं राम बड़े प्यारे साईं राम हमारे साईं राम हमारे प्यारे साईं राम हमारा दिल में हमारे साईं राम हम भक्तों के तुम्हें साईं राम हम भक्तों के तुम्हें साईं राम हमारा जगत में बड़ा प्यारा प्यारा नाम हमारा जगत में बड़ा प्यारा प्यारा नाम संग रहो हरे राम हमारे साईं राम रहो हरे राम हमारे साईं राम रहो हमारे साईं हरि नाम बातें चलो साईं नाम
गाते चलो
गोपाल बोलो गोविंद बोलो गोपाल बोलो गोविंद बोलो गोपाल बोलो राम बोलो हरि नाम बोलो राम बोलो हरि नाम बोलो राम राम बोलो हरि नाम बोलो राम बोलो हरि नाम बोलो यीशु नानक यीशु नानक तुम्हारी नाम बोलो महावीर नाम बोलो गोपाल बोलो गोपाल बोलो नाम सारे है जीवन सहारे नाम सारे है जीवन सहारे आनंद के होते द्वारे मानंद के होते द्वारे जो नाम कहूँ वो नाम बोलो जो नाम चाहो वो नाम बोलो प्रेम से बोलो भाव से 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 बोलो गोविंद बोलो गोपाल बोलो भजो मधुर हरि नाम निरंतर भजो मधुर हरि नाम भजो मधुर हरि नाम निरंतर भजो मधुर हरि नाम भजो मधुर हरि नाम निरंतर भजो मधुर हरि नाम भजो मधुर हरि नाम निरंतर भजो मधुर हरि नाम भजो
నారాయణం కస్తూరి తిలకం నారాయణం కస్తూరి తిలకం నారాయణం सागरा सबरीश्वरा आनंद सागरा सबरीश्वरा आनंद सागरा सबरीश्वरा आनंद सागरा सबरीश्वरा अखिल लोक रक्षका शरणमय्यप्पा अखिल लोक रक्षका शरणमय्यप्पा शरणमय्यप्पा स्वामी शरणमय्यप्पा स्वामी
भजन बिना सुख शांति नहीं, हरि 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 नाम बिना आनंद नहीं, नाम बिना आनंद नहीं, प्रेम भक्ति बिना उद्धार नहीं, प्रेम भक्ति बिना उद्धार नहीं, सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका